भैया लोग प्रणाम। लागत कि अब चुनाव आ गइल बा। अब गरीब के सेवा करे खातिर लाठी डंडा गोली बंदूक सब चली। एगो प्रत्याशी कहिए हम विकास करें, एगो कहिए हम विकास करें। विकास के कोई गंगा बहावा दें। हमारो मौका मिले के चाहिए विकास करे खातिर, ना तो गोली चल जाई गोली, मर्डर हो जाई मर्डर। गरीब बात बा निकल जानत बाजार में गइल लो आ केहू तार लोग के बिना चिन्हले प्रणाम क के हाल चाल पूछल तो समझ लो कि ऊ जरूर चुनाव में खड़ा बा। प्रणाम काका प्रणाम। एक बार चुनाव में हम उठा बनी तन हमरे पर ध्यान देम लो। मुखिया जी ई तो अपना पंचायत के नहीं खेला गो क्या ये अपना पंचायत के नहीं खेला गो मार से लेकर प्रणाम काका। प्रणाम प्रणाम। ए कुर्सी ले आओ मुकेश के बैठे खातिर। बैठी मुकेश बैठी। सब काना पद से खड़ा बनी रहुआ। हम मुखिया पद से खड़ा बनी है बेटी। अच्छा मुखिया। अच्छा मुखिया जी एगो बात बताई रहुआ मुखिया से काय खड़ा बनी है? वार्ड सरपंच पीडीसी और तो विधायक इतना सीट खाली बा, रहुआ मुखिया से काय खड़ा बनी है? का बोले झूठ बोले झूठ कोई दी की सेवा का मौका मिलेला। जानत नहीं मुखिया में बड़ा फायदा बा। एमे ज्यादा सेवा का मौका मिलेला। एमे शौचालय का पैसा आवेला, रोड के पैसा आवेला, कोई तरह के पैसा आवेला, फंड आवेला। एमे पैसा के पैसा लॉरी के लॉरी बा। एमे एकदम का कहल जा मोह का इतना बनू सेवा के जब जानते नहीं महाराज पैसा आई नु एकदम मजा दे मजा ऐसो आराम करो मजा आ जाई। कुछ बात नहीं मजा आ जाई। अरे महाराज मुखिया जी कहे का मतलब ई बा कि जब जनता के सेवा करी जाई तो मजे न आई। यहाँ के मुखिया बनाई लो, जनता का पैसा जनता में जाई, सेवा के नदी बही नदी। इतना जनता का पैसा माना सब जनता में जाई। का कहलिए रे जनता में जाई। उतना दिन से कहत रसन तनी के कि मुखिया में बड़ा पैसा बा। आ ये कह के हमर दारू मीट रोज खाता रसन आ कहत रसन जनता का पैसा जनता में जाई। हट हम भी चुनाव न लड़े। चुनाव के पहले सब के तो ये कहेला, चुनाव के बाद जनता का पैसा कहाँ गइल कहाँ आइल के बतावेला। जब जानत रहे तो तोरा बताओ ना चाहिए पहले। ये बतिया तोरा पहले बता दे रहती। अच्छा मुझे खिसियाई मत। रहुआ ये बताई जब मैंने जीत जाए वोट मिल जाए जीत जाए तो कौन कौन काम हुई? काम तो ढेर करे के बा। सबसे पहले तो एगो स्कॉर्पियो किनाई। स्कॉर्पियो किन के गाँव में घूमल जाई, लोग से दुख हाल चाल सब पूछल जाई। ओकर बाद 10 कट्ठा जमीन किनाई, 2 ताला में घर बाकी है बनवा के। ओकर बाद जौन पैसा वैसा बची तो देखल जाई। तो द्वार पर 10-15 गो ट्रक लगवा दिए। बाद में देखल जाई पंचायत के बारे में। अरे महाराज वो आज कितना बार समझे हाल बोला कि साथ में बोले झूठ बोले झूठ। देख लो यहाँ के मजाक करते हैं यार। ये शांति बात कहीं साधु संत आदमी है। साधु संत आदमी होई कि तो पहले दारू बेचत रहनी। दारू तो बेचत नहीं लेकिन ई बात बाकी पियो ना रही। देख लो घबराला कोनो बात नहीं के यहाँ के आंख मुद के वोट दियो। हाँ बात सही है बा। आँख खोल के केहू मेरा के वोट देबो ना करी। जी ना कुछ नहीं कहत। मतलब हम कहे के मतलब ई बा कि यहाँ के आंख मुद के वोट दिलो, यहाँ के कोनो स्कॉर्पियो ना किने। का कहलिए रे हम स्कॉर्पियो न किने। हम स्कॉर्पियो खातिर चुनाव लड़ल बनी। हम स्कॉर्पियो न किने। साला हम सोचले नहीं कि स्कॉर्पियो किन के हम जाते पूरा पंचायत पर ऑर्केस्ट्रा घूमे देखे गई। अति कहते कि स्कॉर्पियो न किने। आज के बाद मैं बोलली नू तो हमार दिमाग सुन गई तो तो पीठ फाड़ दे। अब और बात सुन ले हमार स्कॉर्पियो में तो हम बैठे तो बैठे आ पूरा गांव भर घूमे और ते एंग करबे न तुम चुनाव में कहियो ना लड़े। हाँ तो कह दें तो होइलो सुनत लोग वोट ना दिलो। सुनत लोग ऐसा हमारे का करे के बा। हम दारू बीच के नहीं किन रहे हैं।
तो रहुआ तो देखिए लेनी लो कि आँख मूट के वोट देवे के बा या आँख खोल के वोट देवे के बा। रहुआ लोग के एगो गलती से पूरा 5 साल बर्बाद हुई। रहुआ लोग एकदम ध्यान से वोट देंगे लोग के अच्छा अपना मन से अपना दिल से, ना नोट पर ना साड़ी पर ना पैसा पर कुछ पर नहीं जाए के, बस अपना दिल देख रहा है कोई ओकरा के वोट देवे के बा। केहू के फेर में नहीं करा के ना तो रहुआ लोग के 5 साल बर्बाद हुई 5 साल। बाद में रहुआ लोग पछता के कुछ नहीं किलो कर सकत। यही तर पियकल है सन लुटिया सन फैक्ट्री अपन बैठे सन अपन घर बनवाइए सन आ मुखिया में जीत के जौची मन कर तौची करिए सन और लोग के कहियो पूछे ना आइए सन तब प्रणाम।